यज्ञोपवीदिनं गजमुखं कृष्णं सुपुर्धं रक्तवाससं दण्डपाणिं च भरं ब्रह्मण्यं ब्रह्मचारिणं पुण्यं गणपतिं दिव्यं नीलराजं नमाम्यहं गणपतिं नादं विश्वस्याग्रयुगामिनं देवानामधिकं श्रेष्ठं नायकं सुविनायकं नमामि भगवं देवम् अद्भुतं गणनायकं वक्रतुण्डप्रचण्डाय वक्रतुण्डाय ते नमः चंडाय चंडचंडाय ते नमः नित्यमत्ताय ते नमः नमस्यामि गंगापुत्राय ते नमः शंकर स्वाहाय ते नमः चंद्रमूर्ति महायोगी जातवेद नमो नमः सुपासकहस्ताय गजहस्ताय ते नमः वर्णाय निर्गेश्वर नमो नमः घोराय ते